बोली श्री गुरु महाराज की मैया भवानी की जय। आज का भइल बा केहू जय करे नहीं खे लगाओ। दीदी बहना सब शिष्या बहन बैठल बानी लो, सब केहू बैठल बानी लो, लेकिन केहू ना जयकारा लगाओ ना ताली बजाओ। जयकारा एक बार लगाई जोर से, कैसे नहीं लागत लगाओनी हो। मोबाइल में व्यस्त मत रही लो, भोला जी के भजन में व्यस्त रह लो तो कुछ आगे के नैया पार हो जाई। अच्छा तो कैसे कहते हैं दीदी लोग, वो लोग भी सुनी। तो डमरू काहे के हो बजवने हम तयावती रहने ना, हम तयावते रहनी भोला जी। डमरू रोवा काहे के बजवने। मंदिर में तो हम सुबह शाम जाइले दर्शन करे, एनी टाइम दया मांगिए के घरे आइले। तो डमरू काहे के हो बजवने हम तयावती रहने ना, डमरू काहे के हो बजवने हम तयावती रहने ना, डमरू काहे के हो बजवने हम तयावती रहने ना, डमरू काहे के हो बजवने हम तयावती रहने ना। डमरू के आवाज हम तो बगिया में सुननी, भंगिया तोड़ते रहने ना, ओ भंगिया तोड़ते रहने ना, ओ भंगिया तोड़ते रहने ना। कि डमरू काहे के हो बजवने हम तयावते रहने ना, डमरू काहे के हो बजवने हम तयावते रहने ना, डमरू काहे के हो बजवने हम तयावते रहने ना। डमरू के आवाज हम तो कीचना में सुननी, भंगिया घोटते रहने ना, ओ भंगिया घोटते रहने ना, ओ भंगिया घोटते रहने ना, भंगिया घोटते रहने ना। कि डमरू काहे के हो बजवने हम तयावते रहने ना, ओ डमरू काहे के हो बजवने हम तयावते रहने ना, डमरू काहे के हो बजवने हम तयावते रहने ना। और तीसरा बेरा कहाँ रहनी, गंगा जी के घाट पे जल भरत रहनी बाबा के चरण पखाड़े खातिर, लेकिन डमरू के आवाज सुना गई। डमरू के आवाज हम तो गंगा घटिया सुननी, जलवा भरते रहने ना, कि जलवा भरते रहने ना। कि डमरू काहे के हो बजवने हम तयावते रहने ना, कि गुरुजी काहे के हो बजवने हम तयावते रहने ना, जननी काहे के हो बजवने हम तयावते रहने ना। आवते रहने ना ए बाबा, आवते रहने ना, आवते रहने ना सबा, आवते रहने ना। कि चंदन घिसते रहने ना, कि चंदन घिसते रहने ना। कि डमरू काहे के हो बजवला हम तयावते रहने ना, कि डमरू काहे के हो बजवला हम तयावते रहने ना, कि डमरू काहे के हो बजवला हम तयावते रहने ना, कि डमरू काहे के हो बजवला हम तयावते रहने ना। बोले शिव गुरु महाराज की जय हो। मैया भवानी की जय। बोली श्री गुरु महाराज की
मैया भवानी की जय हो। आई मुन्नी दीदी, जब गुरु जी के आसन लगेला शिव चर्चा में तो 12:12 पहुँगा के आसन हिले लागेला। और काहे हिलेला पार्वती जी पूछे नी, कैसे पूछे नी? कैसे? तो 12:12 पर अरे तो गुरु के आसन डोलेला, अरे तो गुरु के आसन डोलेला। आ पूछे नी गौरा पार्वती काहे आसन डोलेला, पूछे नी गौरा पार्वती काहे आसन डोलेला, पूछे नी गौरा पार्वती काहे आसन डोलेला। अरे 12:12 पर गुरु के आसन डोलेला, अरे गुरु के आसन डोलेला। पूछेली गौरा पार्वती काहे आसन डोलेला, अरे पूछे नी गौरा पार्वती काहे आसन डोलेला, पूछे नी गौरा पार्वती काहे आसन डोलेला। गुरु जी कहे नी कि तारा का बुझाई कि काहे आसन डोलेला। वो तो हम अंतर्ध्यामी हैं, आँख मूंद के सब देखी ले कि लोग का अर्जी लगौले बा। कैसे अर्जी लगौले बा पूनम दीदी? हमरा दुआरिया अंधरा पुकारे, पुका के अर्जी लगवले बा, आके अर्जी लगवले बा। अन्हारा के नैना देते एही से आसन डोलेला, अन्हारा के नैना देते एही आसन डोलेला, अन्हारा के नैना देते एही आसन डोलेला। अरे हमरा दुआरिया लंगड़ा पुकारे, लंगड़ा के अर्जी लगवले बा, लंगड़ा के अर्जी लगवले बा। लंगड़ा के पैर देते एही से आसन डोलेला, अन्हारा के पैरो देते एही से आसन डोलेला। जाओ जाओ और का कहतरी? ए हो 12:12 पर काहे के आसन डोलेला, अरे काहे के आसन डोलेला। पूछेली सब शिष्या लोगवा काहे आसन डोलेला, पूछेली सब शिष्या लोगवा काहे आसन डोलेला, पूछेली सब शिष्या गुरु दुआरिया बाझिन पुकारे, बाझिन अर्जी लगवले बा, बाझिन अर्जी लगवले बा। बाझिनी के बेटा देते एही से आसन डोलेला, बाझिनी के बेटा देते एही से आसन डोलेला, बाझिनी के बेटा देते एही से आसन डोलेला, बाझिनी के बेटा देते एही से आसन डोलेला। बोली श्री गुरु महाराज की जय हो, जय। मैया भवानी की जय। बोली श्री गुरु महाराज की जय हो। मैया भवानी की जय। आई सब केहू कुछ ना कुछ खातिर दुखी पड़ले बा, दुनिया में केहू सुखी नहीं खे। तो कैसे कहल बा? कैसे? केहू तन के दुखी, केहू मन के दुखी। अरे कोई धन बिना है उदास बा, अरे थोड़ा थोड़ा सब ही दुखी हो बाटे। आ सुखी गुरु के दास। कैसे कहल बा? सब केहू कुछ ना कुछ खातिर दुखी बा, सुखी हुए बा जे गुरु जी के भजता। तो लास्ट में सोचता नहीं कि लास्ट में इनकरे पहुँच ध के आगे ही कल जाएंगे। तो कैसे कहतन? तराउर के दलाल करी हम बड़ाई गुरु जी हो, बड़ाई गुरु जी
मास्टर जी सुधा ऐसन भक्त पर दया बरसाई सुनली पुकार गुरुजी देर ना लगाई हाँ सुनली पुकार गुरुजी देर ना लगाई सुनली पुकार गुरुजी देर ना लगाई सुधा ऐसन भक्त पर दया बरसाई दया बरसाई सुनली पुकार गुरुजी देर ना लगाई हाँ सुनली पुकार गुरुजी देर ना लगाई भक्ति प्रेमवा के मन में हरे मन में भक्ति प्रेमवा के मन में भक्ति प्रेमवा के मन में जगाई गुरुजी हो जगाई गुरुजी आई रहुए हर रोग के दवाई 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 गुरुजी। बोली श्री गुरु महाराज की जय हो जय हो। मैया भवानी की बोली श्री गुरु महाराज की मैया भवानी की जय हो जय हो। आई भैया हम एगो निर्गुण देहाती पूर्वी में लेके आओ तनी आशा ना पूरा विश्वास बाकी रहो लोग के आशीर्वाद दुलार जरूर मिली और संगे संगे गुरु जी के चरण भी धैले रहे तो कैसे बा कर जानी बेसी अति आ सभ करबाए के गति तो ढड़कूद मती हम माटी के शरीरिया होई माटी नुएरा पकड़ के चले वाला आ एक बार खटिया पे बैठे वाला आ ओई में बेटा बहू अथी करता ओकरो भी उस समय आई जरूर। तो कैसे सुने के बा कैसे होके होशियार
लेकिन हमार पति एगो अलगे बानी और गाना कैसे लिखले बानी। पति जी लिखेनी गाना सुध सारथी करेले बखाना। स्वाति जी लिखेनी गाना सुध सारथी करे बखाना। दीन बाटे जितना क्या बात है बाटे जितना गुरु के शरणिया नहीं लगा लो ना एरा। दीन बाटे जितना गुरु के शरणिया नहीं लगा लो ना एरा। दीन बाटे जितना गुरु के शरणिया नहीं लगा लो ना एरा। जय हो। बोली श्री गुरु महाराज की जय हो, जय हो। मैया पार्वती की जय।